शुरू नहीं हुआ। हो गया है, हो गया है, शुरू हो गया है, लाइव है, लाइव, आप लाइव हैं। बोलना शुरू करें। बोलिए, लाइव है। खोरठा प्रतियोगिता दर्पण बटे से डॉक्टर जितलाल महतो कर हिया खलास जोहार और हम बगदा कर संदीप कुमार महतो के बधाई दिए खोजे हैं। ई सब हमरा लाइव में आवे के मौका दिले हत और इनकर आग्रह हलन कि तोहिने लाइव में आवा और कुछ ये खोरठा प्रतियोगिता दर्पण के कुछ अपन संदेश रखवाए, तो से खातिर हम जते भी लाइव में जुटल हा चाहे जुट रहल हा सबके फिर से डॉक्टर जितलाल महतो कर प्रणाम हन, जोहार हन। आज हम पहिल बेर लाइव में जुटल ही और एकर ज्ञान तो हमर नहीं हल कि भाई लाइव में कैसे लोग जुट हत और अपन बात के रख हत। तो संदीप बतावला कि नहीं दिक्कत कुछ नहीं भेतो तो है कम से कम आवे के प्रयास करा और उ सब लाइव कर लिंक दिला जेकर में हमर बेटा भी सहयोग करले हत लाइव में आवे कर। तो जते भी आए रहले या लाइव में हम जोहार करे हो और हम जे भी लाइव में जे अपन बात रखे जे हम शीर्षक दिले हिए ने वो शीर्षक हमर लगे एगो सुन कहनी जेकर में ई कहनी कर शीर्षक लागत कुम्हीर आर सियार। तो तोहिने जानते हबा कि दादा प्रयाग समय में राजा प्रयाग समय में चाहे ओकर से पहले से मने कहनी जे है लोग कहले आए रहल हत, जकरा सुन कहनी भी कहत लोग, लोग कथा भी कहत, कहनियों कहल जाहे, जकर में सब तरह कर कहनी है। और हम तो वास्तव में ई कहनी जे है हम अपन से रचना करल हिए और खोरठा कर प्रति हमर जे रुझान बढ़ल तो हम याद है हमर कि जब हरनाद हाई स्कूल जे है कसमार प्रखंड में पुराना हाई स्कूल जकर से हम मैट्रिक पास कर लिए और हुए सबसे पहले खोरठा कर एक प्रोग्राम भेल जकर में एक से एक कवि सब, गीतकार सब, लेखक सब, कहानीकार सब आयल रहत और उ आयल बाद उ कार्यक्रम में हमरो सुने देखे के मौका मिलल हल। तो वो ओकर में वास्तव में हमर लागल कि झारखंड में खोरठा जे है ये बहुत ही महत्वकर चीज है के वास्तव में हमिन रोज दिन आए दिन हमिन जे अपन बोलत रहिए जन्म ले तखने से और। एकर बहुत सा गीत है, नाटक है, एकांकी है, कहानी है, माने विभिन्न विधा कर चीज जे हमन के खोरठा में है। इटा तो वास्तव में उभराव जरूरत है। तखने से हमर खोरठा के प्रति एक रुझान भयल और हमरो मने मन कहीं बुझायल कि भाई हम एकर पर कुछ न कुछ करे के चाही। तो तखने से हम तो ऐसी शिक्षा क्षेत्र में जुड़ल हूँ और ऐसे जानते हवा। हम एखन वर्तमान में एक हरिजन आदिवासी विकास उच्च विद्यालय पिड़गुल में प्रधानाध्यापक कर पद में कार्यरत ही। तो कर चलथूँ हमर कुछ न कुछ खोरठा कर प्रति एक रुचि जे हल, रुचि जागले रहल और हम अपनों से कुछ करे के प्रयास कर लिए और हम ओकरे में एक कहानी रचना कर लिए। जखन हम MA जे कर लिए खोरठा में और ओहे चलती करल रही खोरठा के प्रति जे हमर प्रेम भेल तो MA के लिए तखनी हमर सबसे पहला कहानी है के जे पाठ्य सूची में हमर है पहला कहानी है के। और ई कहानी माने जे रकम हम रचले हिए जे रकम है, लेकिन माने तोहिन सुनबाय तो जरूर माने कुछ न कुछ बुझा तो ई तो है सके है खोरठा जगत कर कहानी है के है सके दोसर रूप में नो दोसर जगह लोग सुनैतो हेता। कहानी तो विभिन्न रूप में वह कहानी के लोग कहले है। तो हम ये कहानी जे हमर है 5 भाग में है और वो पांचों भाग के हम लाइव में तोहिन के कहबो। तो ये कुम्हीर और सियार दुयो जे हलत तो एकर में दुयो कर आपन आपन जे ई कथी ने रुचि जे हलन चाहे अपन अपन जे कार्यक्षेत्र हलन है, अपन अपन जे सब आहार कर जो दिन प्रतिदिन जोगाड़ करे काम हलन ओकरे लेके खास करके है। और सियार भी सोचे हम बहुत चालाक हों, कुम्हीर भी अपन जगह पे सोचे हले हम चालाक हों ओकरे लेके। लेकिन हम इन खास करके जाने तो ही जाने थे भैया कि कहानी में जब भी सियार कर बात आवे तो कहीं नहीं सियारे चालाक लास्ट में देखाव है। तो से खातिर सियार और कुम्हीर कर जो कहानी हके ई कहानीटा एक पुराना कहानी हके। और वास्तव में तो इन सुने थे भैया कि हम इनकर बाप दादा के परिया में लोग खलिहान चाहे कुंबा अपन धान खेत में जो बनाव हलक चाहे खरिहान में जो कुंबा बनावल हलक तखन बाप आजा दादा सब प्राय कहानी कहत रहत हला, जकर में छोवा सब बड़ी जिगड़ भी करे हलथिन कि हमरा एक कहानी सुनाओ, हमरा एक कहानी सुनाओ। तो बाप आजा सब चाहे दादा परदादा सब उ सबके छोवा सबके कहथिन कि नहीं तोय जब हुकार देबे तभी तोरा हम कहानी सुनाबो, आ यदि हुकार नहीं देबे फिर हम तोरा कहानी नहीं सुनाबो। এটা पहले सब कोबलाई ले हलथिन, शर्त राखे हला पुरना सब। आ चूँकि रात में सुनावला, दिन भर तो लोग काम धाम करते रहे हला, राते कहानी सुनावत चाहला तो छोवा सब भी शर्त के माने ले तैयार रह जाते, हाँ ठीक है हम हुकार देबो। लेकिन कभी कभी ऐसनो होवे हला कि बच्चा हाँ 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 कहानी सुनत हुन, हाँ हाँ करत हुने, ओकर बाद सुति जा हला। तो फिर आजा सब परदादा सब सबके पोंथ के चिंगैट के उठावलथिन और हाँ करावलथिन, हुकार करावलथिन। तो हे लतार कर एक कहानी है के कि कहानी के हम तोहिनकर बीच में राखे के प्रयास करे हो, जे भी कहीं हो सके है माने छोट मोट गलती हो सके है तो के हम क्षमा चाहबो कि जे भी कहीं गलती हवत। तो चूँकि बहुत से हमारे खोरठा क्षेत्र में एक से एक कवि हत, एक से एक कहानीकार हत, एक से एक रचनाकार हत, जे कि आज खोरठा जगत में ऐसे ऐसे काम कर ले हत। आज किताब भी एक से एक लिख रहे हत, तो वो सब एक पुण्य कर काम कर रहे हत, जकर में हम तो ओकर अंश नहीं बने पारले ही, लेकिन फिर भी एक कहानी हमर रचल कहानी है के वो कहानी के तहनकर बीच में राखे हो, शुरू करे हो। ई कहानी है के एक कुम्हीर और एक सियार दियो अपन अपन जगह में रह हला और आए दिन अपन आहार कर जुगाड़ भी कर हला। तो सियार तो घूम फिर के अपन आहार खोजिए ले हल, कुम्हीर भी जैसे तैसे अपन आहार के पूरा करे हले, लेकिन ओकर सियार तो हमेशा जैसन जब मन करे हले ओकरा तैसन वो आहार जुगाड़ कर ले हल, लेकिन कुम्हीर कर संभव नहीं होवे हले। सियार जैसे जब मांस खाए के विचार होले तो मांस भी धर ले हल, चाहे जेटा ओकर विचार सेटा होले। तो वह बीच में कुम्हीर सोचल कि काहे नहीं हम सियार करे मांस खाए, जैसे ते सियार के हम जे भी बुद्धि हते से बुद्धि में हम एकरा धरबै और हम मांस खा। तो ओकरे में वो बुद्धि सोचे लागल कि सियार के हम कैसे खाबै। तो एक छोट मोट गांव जंगल कर धारे हल और वह गांव में जो कुल्ही मुड़ा है वो कुल्ही मुड़ा में एक पीपल कर बहुत बड़ा पुरना गाछ हल और वो पीपल के गाछ जे है फर गेल रहे, बहुत लदलदाई के पाकि भी गेल रहे। तो ओकरे में सियार जे है डेली अपन आई के पीपर कर फर जे है फल जे रहे ओकरा वाई के डेली अपन खाई खाई जा हल, ओकर तो पेट भर जा। लेकिन कुम्हीर को ऐसा नहीं, तो कुम्हीर सोचल कि हम तो जैसन तैसन खाए है, लेकिन हमर मांस खाए के विचार है तो हम सियार के मांस खाए। तू सोचल कि सियार तो रोज दिन ई पीपर के वृक्ष में आवे है और खाए के वो चल जा है, तो काहे नहीं हम एकरा यहीं माने पकड़ लिए। तो वो पीपर कर वृक्ष कर पेड़ कर सामने वो आय गेल और आय के पीपर कर जे जड़ हेवे है वो जड़ कर बीच में छुप जा है कुम्हीर। तो वह बीचे सियार भी अपन पीपर के फर खाए खातिर आय जा है। आयल बाद वो जे है माने घूरे है फेरे है और वो पीपर खाए रहले है। तो ओकरे में घूरते घूरते जब पीपर पेड़ कर सामने चल जा है जड़ कर सामने, तो वहाँ वो छुपल रहे कुम्हीर। तो कुम्हीर मैंने कहल कि आप तो मौका मिलले है, महेंद्र जी भी जुड़ले हैं उनके हम जोहार करे हैं, अनीता कुमारी भी जुड़ले हैं उनके भी हम जोहार करे हैं, दिनेश जी भी जुड़ले हैं उनके भी जोहार करे हैं, पुनीत जी भी जुड़ले हैं उनके भी जोहार करे हैं। और जते भी मने लाइव में आए रहे या सबके हमर बाटे से जोहार हो और सबके हम नमस्कार करे हो, प्रणाम करे हो। और तो है हम कहानी के फिर आगू बढ़ाव खोजे है कि सियार जब घूर रहे है जड़ कर बीचों बीच में घूर रहे है खाए रहे है, तो ओकर पता नहीं है कि यहाँ कोई हमरा धरे वाला है। वह बीच में घूरते घूरते अचानक जैसे सामने गेल तो सामने गेल तो तुरंत ओकरा पैर में पकड़ लेले और कस के पकड़ले। अब पकड़े तो सियार कर पता नहीं है कि भाई यहाँ के है। अब वो देख लेले तो हमरा कुम्हीर पकड़ लेल। अब वो बीच में वो तो अकबकाई गेल कि अब तो हम से मुक्ति कैसे मिले, छुटकारा कैसे मिलत। अब छुटकारा कर उपाय सोचे लागल। वह बीच में ओकर उपाय बुद्धि, सियार तो तुरंत बुद्धि रचे है, तो रचे में बड़ी तेज, तो तुरंत बुद्धि रचल कि एकर से छुटकारा हमर कैसे है। तो तुरंत कहले ओकरा बुड़बक बनाओ खातिर कि अरे कुम्हीर तोहें की करले, तोर तो बुद्धि उद्धि रहिए नहीं हो, तोहें हमरा की धरबे, हमर पैरवा के की पकड़बे, हमर पैर ना पकड़ के तो गोड़ हमर नहीं पकड़े तो जड़ के पकड़ल है, तो हमरा कैसे खैबे। तो कुम्हीर बुझे नहीं पारले ओकर बात के, वो सोचले कि हो सके हमें ओकर पैर नहीं पकड़े के हम जड़े के न पकड़ल हिए, वो मान लेले ओकर बात के, आर वो तुरंत जे है खप के ओकर पैर के गोड़ के छोड़ दे है, आर छोड़ के तुरंत जड़ के पकड़ ले है। तो सियार छुटकारा मिली गए। सियार तुरंत खटखटाए के हंसी दे है कि अरे बुड़बक तय सब दिन लगे और बुड़बके रहबे, तो हमरा धरे खोजे और हमर मांस खाए खोजे है, खो जड़ के अब। और वह कह के सियार चल दिला। अब कुम्हीर तो सोचल अरे तब तो हम बुड़बक भई गेली, हम तो बेसे पकड़ ले रही है। अब बस ओ चलि गेल। आब सोचे लागल कुम्हीर कि एकर मांस तो हम खैबे करबै, तो इटा तो पहला भाग तो इनकर भई गेलन। अब दूसरा भाग कर उ सोचे लागल कि आब हमरा ऐसे कैसे कौन सा विचार से हम एकरा धरबै। तो ई तो बात तो हिनकर मोटा मोटी आषाढ़ मासक दिन रहो ई बातटा। ओकर बाद धीरे धीरे आषाढ़ मासक बाद सावन मास आ जाए, धान रोपाक दिन आ जाए। तो धान रोपाक दिन मैंने तो इन जानबे करा है कि मैंने किसान सब खेत खलिहान मैंने उतरी जहा, और उतरल बादे मैंने खेत कर तैयारी कर रहा। तो वह गांव पर तखन कर जानबे करा है महतो सब रहे हला, तो महतो सब कर बड़का बड़का डाबर डाबर खेत, बड़ा बड़ा खेत बांध पैदा में। तो हुए वो गांव कर जो महतो हलक, वो महतो कर बांध पैदा में एगो बढ़िया अथी खेत हलै ने, बड़ा खेत हलै ने, जकरा माइन के हलथिन। तो कुम्हीर सोचले कि माइन तो रोपाबे करते, तो हुआ तो काढ़ा मोर हबे करते, और काढ़ा मोर होते तो जरूर सियार हुआ खखड़ा कुचिया माछ जे भी है वो सब तो खाए ले अबे करब। तो हुए हम हुआ कर खेत कर कदा में लटपटाई के रहब, और हम ओकरा जैसी खेत उतरत खखड़ा कुचिया धरेले तखनी हम ओकरा पकड़बै और हुए ओकर माछ खैबै। अब दिन आइ गेल, देखी लेलै कि महतो घर कादा कर रहे है। तो पहले खेत तो जानबे के मने एक दो दिन एक चाषा जे कथिन कादा करके छोड़ दिलन, तकर बाद एक दो दिन वहाँ कर घास उस के सड़े देलथिन, तकर बाद वो सब मने रोपे हलथिन। तो वह काढ़ा मेर तो भई गेल रहे। आब कुम्हीर जे दिन काढ़ा मेर भेल ताकर राति उ जाके सियार कर पहली राति जाके हुआ उ खेत में रह गेल लटपटाई के। आब बिहान हलै तो सियार कर पता हलै कि भाई आज तो महतो घर कर माइन कर खेत जे है कादा भेले है, तो बिहाने हम जल्दी जाए और जाके जते भी खाखड़ा कुचिया है सबके हम मने खाबै। और वह सोच के सियार तो आइ गेल खेत में दौड़ा दौड़ी, और दौड़ा दौड़ी आइ के वो पहले आयर उर में घूरे लागल। तो ओकर तो डर रहबे करे कुम्हीर से, वो सोचल कि पाछे फेर ई चलाकी कर ले हना कि हमरा फेर तो कहीं नहीं हमके धरत, से सोच के वो चारों साइड आयर में घूरे है। और घूरल बाद वो देख है कहीं कुछ नहीं, खाखड़ा कुचिया तो है लेकिन कहीं कुछ नहीं। तो ओकरा देख मेर जैसन वो एक जगह लटपटाए के लंबितान जैसन रहे मेर है। तो वो जान गेलै कि वो आइले है। तो ओकरा बढ़िया से जाने खातिर वो ओकर सामने आयर तक ऊपर है बैस लेल, जकरा मेड़ कहल जाए आयर, और वहाँ बैठ के सियार ओकरा कहे लगलै कि भाई हम जब जब जहाँ भी जाइए जे भी खेत जाइए तो वहाँ जाते जात जैसी हम आयर में जाइए तैसी हुआ मने खखड़ा कुचिया कर हड़बड़ी कर आवाज़ मिले लगे कादों में। तो हियाँ तो कुछो हड़बड़ा है ना, कोई सड़ा शब्द ना, तेकर मतलब हियाँ आज खखड़ा कुचिया नहीं मिलत। बेकार हम सोच के अयलहुँ, ई कुछ नहीं मिलत। तो वह जखन ई बात के कुम्हीर सुनल तो कुम्हीर सुनल तो मने वो फिर हुए कादो में थोड़ा थोड़ा हड़बड़ाए लागल। हड़बड़ाए लागल तो तखन सियार तो बुझि गेलै अब तो कुम्हीर ओहे हके। तखन कहले अरे कुम्हीर तो हमरा धरबे रे, अब भय गेलो तोर, अब तोर हमरा की खैबे, तोर जते भी कादो खो खेत में खो ओकरा और खो पेट भर हमरा धर ले चलने हैं। यह कह के फिर सियार ओकरा मने कह के ओकरा बेइज्जती कराय के लजाय के वो फिर चल जाए कि बेचारा सियार कुम्हीर जो है वो फिर अपने आप के बहुत लज्जित महसूस करल कि हम तो एकरा कोनो बुद्धि में नहीं करे पा लगली रे बा, तो एकरा कैसे की भेतै। तो फिर वहाँ से कोनो तरी लजाय लुजी खेत से उठल, बेचारा कदा से लटपट हो गल रहे। तो हुए बांध उठल और बांध में जाके नहाय लेल और नहायल बाद वो फिर अपन जहाँ ठहर हलै वहाँ चलि गेल कोनो तरी। और फिर वो उपाय सोचे लागल कि भाई हम एकरा कैसे खैबै, कौन बुद्धि से हमरा खैबै, एकरा तो कोनो बुद्धिए नहीं हमर पवा है रे बा। तकर बाद वो सोचल ठीक है, आखिर बुद्धि कोनो ना कोनो बुद्धि से एकरा हम तो धरबे करबै और एकरा हम खैबे करबै, आज नहीं तो काल जब हम उम्मीद कर रहा है तो जायत कहाँ। तो फिर कुछ दिन के बाद ओकर एक याद भेलै कि अरे बाप महतो घर में ई तीसरका भाग लागल, महतो घर में महतो कर बेटी कर शादी होलै लड़की कर। तो एक दिन धरल होलै पहले से कि ई दिन में शादी हेतै और वह समय तो सोचलै ई सोचलै कुम्हीर कि ठीक है वहाँ तो शादी हेतै तो शादी कर घुर दिने वहाँ तो जते भी पत्तल उतल फेंकायत शादी में खाए पी के जो मांस भात चाहे जे भी खाए पी के लोग फेंकता पत्तल में, तखन सियार तो जरूर हुआ मांस भात खाए ले अबे करत। तो हुए कहे नहीं एकरा हम धरे उपाय करबै। और वो जे वह सोच के कहले ठीक है हम पत्री कर नीचे जाय के रहब, जैसी वो खाए कर उपाय करत तैसी हम ओकरा धरबै और हुए हम आहार के रूप में ओकरा ई करबै। अब प्रोफेसर मृत्युंजय कुमार भी जुटले हत, इनके हम जोहार करे हो। तो वह लतारे कहनी हमर आगू फिर जा है। अब फिर हुए वह जब शादी कर दिन भले तो खाए खाए लोग पत्री उतरी फेंके लगला। तो कुम्हीर फिर आयल हुआ और आय के जे तरी नुकाय के रहल कि कैसे सियार के धरबै, वह फिर नुकाय के रहल और रहल बाद फिर मने ओकर इंतजार करला कि कखन सियार आवत तो ओकरा हम धरबै और आहार करबै। तो आवल, अब सियार तो जानले रहे कि आज महतो घर में बेटी शादी लगे बड़ी बड़ बड़ खसी कटाइल होथिन है ना, आज खूब मांस भात फेंकायत, हमर तो हुए पेट भरत, हमर दोसर are धरे के जरूरत नहीं पड़त, दोसर आहार कर जरूरत नहीं पड़त और हम पेट भर के एकदम खूब खाए के आए। सियार तो अपन घर ले अपन जहाँ बिल हले जहाँ लाता हले हुए से संदीप शर्मा भी आये हत, जोहार करे इनके। अब एकर बाद सियार तो फेर दौड़ मारल आर दौड़ मारि के ओ जे है फेर वएह तरी पहुँची गेल आर पहुँचल बादे ओ फेर दूरही डाँड़ल आर दूरही डाँड़ल तो ओहि तो चूँकि डरायल हल आर ओ जाने हलै कि कुम्हीर हमरा कहीं न कहीं धोखा देत आर परेशान करत। तो जे रकम कहल निकल आय कि डरायल पे घाव से ने ओकर एक प्रकार कर डर भई गेल रहे। तो से खातिर वो हमेशा सचेत रहे हल आर कुछ भी करे के पहले वहीं जब तक अपने आप के संतुष्ट नहीं भई जा हल कि हमर यहाँ कोनो खतरा नहीं है तभी वो कुछ करे हल। वह बीच में आयल आर दूरही से वो फिर कहे के सोचल कि ओ सोचल कि फिर आप हम कोनो कहल जाइयो। टीसी महतो के जोहार हन हमर तरफ से लाइव में जुड़ले हा। अब फिर सियार बैठ के अपन एगो नवा बात राखि दिलै। बात यह रखलै कि भाई गांव में आरो बियाह शादी भवे हल आर हर बियाह शादी में हम जरूर आवत रहे हली आर I के हम जैसी पहुँचिए तखने यहाँ पत्तल सब जब मांस और भात ज़्यादा जगलाइ रहे हलै तो पत्थर सब अपने हड़बड़ हड़बड़ खड़बड़ खड़बड़ ई सब करत रहे हलै। तो आज आयले हूँ तो एकदम कोई भी पत्थर हड़बड़ हड़बड़ खड़बड़ खड़बड़ कुछो नहीं करे रे बाप। एकर मतलब यहाँ मांसो नहीं मिलते और भातो नहीं मिलते, सुधे पत्थर के खाली फेंकायल है। एहे मने वही ई बात के राख दिले। तो वही जाने खातिर कि कहीं यहाँ कुम्हीर है ना की सेटा जाने खातिर। तो फिर वो जैसी भी बात के रख ले तैसी कि कथी ने कुम्हीर जे है पत्थर भीतरे रहे तू तो जाने नहीं पाले कि सचे ही बोले है तो फिर वही खुरबुराए शुरू वहाँ करे लागल, खुरबुराए लागल। तो खुरबुराए लागल तो वहाँ पत्थर सब खुरबुराए लगलै। तखन फेर कहलै अरे कुम्हीर तोय हमरा धरे नहीं पारबे, तोय केतनो कुछ भी बुद्धि कर ले केतनो भी उपाय कर ले तोर काम नहीं देतो। अरे बुड़बक पत्री में मांस भात यदि चपतायल रहे चाहे जातायल रहे है तो ओकर में पत्री खड़बड़ाए और हड़बड़ाए इटा तो केकरा बुड़बक बनाओ से। तो खो हुए तो जते भी तोरा चिंता की करे हैं हमर जियत मांस खाई खोजे हैं तो तोय हुए तो मांस भात राखलो पत्री में खो ना जते खबे। एक कह के फिर ओकरा लजाए के हंस के खलखलाए के हंस दिलै वो फिर चलि गेलै। चलि गेलै तो फिर कुम्हीर ले साला ई तो बड़ा बुड़बक बना है रे बाप, हम तो एकरा कोनो उपाय करे तो कोनो उपाय नहीं एकरा हम धरे पारे है। तो कुम्हीर तो बड़ी भूखल प्यासल भे लागल आर ओकर विचारे रहे कि हम खेबे तो सियार करे मांस खेबै। तो अब प्रियतम पप्पू भी जुड़ले हा है ना, तो इनको हमर बाटे से जोहार हन ये कहानी के सुने खातिर। अब फिर कुम्हीर वहाँ से चलल और चल के रास्ता में सोचले सोचले आवे लागल कि भाई कैसे एकरा हम धरिए की करिए। संजय तिवारी के जोहार हन। अब कैसे ई करिए ने तो है बीच में Gopi Mahato educational and public welfare society जो है इनको हमर बाटे से जोहार लाइव में जुटल हा। अब कुम्हीर अपन जगह चलि गेल। अब वो सोचल तो हम कोनो उपाय एकरा धरे नहीं पारलिए, तीन तीन गो उपाय हमर एको गो उपाय काम नहीं देल। अब दोसर तो बढ़िया उपाय हमके सोचे भेल तभी हम एकरा धरे पारबै, नहीं तो संभव नहीं है। आप कोई अच्छा ठीक है हम तो एकरा छोड़बे नहीं करबै, जब नहीं एकरा हम धर के खेबै तब तक हम नहीं छोड़बै, उपाय करे ले बुद्धि करे चले। आप कुछ दिन बीतलै, बीतल बाद ई तो तीसरा भाग भए गेलो, चौथा भाग जानि ले। चौथा भागमे ओ सोचल नहि एकरा मौका नहीं देबै, एकरा मौका दिए गेले हमरा एने बुड़बक बनाते रहत और हम मने ललाइत रहब। अब वो उपाय सोचल, की उपाय सोचल जाना, सोचल कि ना ई जहाँ रहे है अब ओकर बिल के चाहे ओकर लाता जे हुए ओकर खड़हर जे हुए जहाँ रहे है उटा में खोजक प्रयास करब। तो खोजते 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 ओकर पता चलि गेलै कि एहे जगह वो दिन भरि आहार खोजे है आ राति में ई सुते है हियाँ। तो सोचले एकरे में हम एकरा कोनो उपाय करियो और एकरे में एकरा धरबै और धरि के एकरा हम जे ई पकड़ के खेबै। तो ओ सोचल अब कैसे हियाँ हेतै, की उपाय करे हेतै। तो ये उपाय निकलावल कि की ना हम जे ओकर बिल है लाता है ओकरे बराबर हम मुँह फाड़ि के डोका फाड़ि के जकरा कहल जा है मुँह खोलि के एकदम बिल कर बराबर लाता कर बराबर हम मुँह करके रहब आ जैसे ओ आवत तखन तो हम सीधे पार कर देबै। तो उटा खातिर ओ सोचल कि मने ऐसन दिन धरियो तो ओ are कोनो उपाय नहीं ओकर मिलतै, सोचे के विचारे नहीं मिलतै ऐसन समय। तो वास्तव में किसी महतो कस बड़ी चतुर सियार, तो सियार वास्तव में चतुर है वह, लेकिन कुम्हीर करो बहुत जबरदस्त विचार रहे हले ओकरा धरे। तो फिर वो एक दिन बहुत ओकरा उम्मीद रहे, मने पहले से जानकार रहे कि जैसे एखन नहीं देखे है कि मौसम विज्ञान सब एखनी पहले कह देथुन है कि फलना तारीख के वर्षा हेतै, वज्रपात हेतै, ओलावृष्टि हेतै, चाहे जे रकम कर सुनामी अयतै, पहले एखन भविष्यवाणी करह। तो तखनो मोटा मोटी भविष्यवाणी लोग के रहे हल कि कबे आंधी आयत, कबे तूफान आयत, कब की आयत। तो कुम्हीर कर पता रहे कि फलना तारीख के बहुत बड़ो आंधी तूफान आवे वाला लागे, से दिन ही ओकरा हम उपाय करबै। तो संजोग जे दिन आंधी तूफान आवे के रहे से दिन कुम्हीर कहले आज तो हम छोड़बे नहीं करबै। वह सियार तो रोज कर भांति हर दिन कर भांति वो चलिए जाहल आहार करे खातिर, गांव घर में कहीं मुर्गी धरेले, कहीं छगरी धरेले, कहीं आरो कोनो धरेले, जब जैसन ओकर मन करेले तैसन तो करे हल। कभी कभी तखन तो घारलो मुर्गी धर के ले जाए हल, घारलो छगरी धर के ले जाए हला, सेरा तो तो जानबे करा है, तखनो कहनी में अगला सब रहे हला। तो अब भेल कि जब हवा पानी के दिन आ गेलै तो ओ कुम्हीर ओकरे जहाँ बिल हलै, जहाँ घरवा हलै, जहाँ लाता हलै, वहाँ वो पहले से सियार निकलल बाद पहले से वो तैनात है, वहाँ ढुकि गेलै है आ ढुकि एकदम लाता कर बराबर ओकर खड़हर जे ओकर बराबर मुँह खोलि के एकदम तैनात है कि आब आयत और आइ के सीधे हमर पेट कर भीतर चलि जाए। तो पेट कर भीतर चलि जाए तो तकर बाद are की उपाय है? कोनो उपाय नहीं, तखन तो are की करत, तखन तो are ओकर उपाय नहीं लगतै। तो अब पुनीत साहु जी हत आ महेंद्रनाथ गोस्वामी जी हत, इनके हम पुनः फिर जोहार करे हैं न, हमारे लाइव में जुड़ले हा। तो फिर उ भेल कि अब आंधी तूफान तो शुरू भए गेल, सियार बहुत दूरे हल। अब बुझा तो जानबे करा है जखन आंधी तूफान आवे है are जते भी जीव जंतु चाहे लोग गरु डांगर जे भी चीज हवे है सब तो बाहरे रह, और बाहरे रह तखन लोग तो जैसी आंधी तूफान तैसी दौड़े के प्रयास करत, अपन अपन घर जाए के प्रयास करत, जने मन तने दौड़ा दौड़ी चले है। तो ओहे ले तायरे यहाँ तो तैनात है कुम्हीर मुँह फाड़ के, आ मार चलल सियार दौड़ा दौड़ी, आव देखल ताव देखल, मार दौड़ मार दौड़ मार दौड़, दौड़ रहले है एकदम। वो एकदम निशाना बन कि हम कितना जल्दी है अपन घर पहुँचब, जे अपन जे ठहर है वहाँ पहुँचब। ई में वो खूब जोर से दौड़ रहले है। अब दौड़ते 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 जैसी हुआ पहुँचल तैसी एके बेर ओकर तऽ मुँह खोलले रहै, हड़ास ले सियार जे ओकर पेट में घुसि गेल। घुसि गेल तब सियार के हरे बाप, हम अपन कहाँ घुसि गेलहुँ, ई तो साला ई कुम्हीर तो हमरा ई आज तो धासलो रे बाप, बड़ी अच्छा उपाय करलो, बढ़िया बुद्धि करलो, आज तो हमरा लील लेलो, पेट भीतर समाय लेलो, आब तो हमरा कोनो उपाय नहीं चलत। अब सोचे लागल सियार कि अब एकरो से यदि कन्हो बुद्धि हम बहराई के यदि बहराई पारिए तो बेस ना लगे। बुद्धि तो रचे हेते, चूँकि सियार चलाक, हमेशा सियार चलाक। तो वो सोचे लागल कि की बोलिए रे बाप। ओकरे में बोले अच्छा रुक रे कुम्हीर, अब हमरा तो कोनो उपाय यहाँ से बाँची है। तब कुम्हीर के कह है पेटे भीतर से, कुम्हीरक पेट भीतर से कहले यार तुम तो बहुत बेस आज कर ले हो, बड़ी अच्छा बुद्धि रचले, हम तो नहीं जाने हेलियो कि तुम हमरा धरे पारबे और खाए पारबे, लेकिन बड़ा सुंदर आज एकदम आसानी से खाए गेले हो और पेटे के भीतर घुसाई ले ले, ये तो भाई हम मान ले लियो, लेकिन मकीन एगो चीज तो गड़बड़ भेलो, तो सब तो इधर ठीक भई गेलो, हमरा तो लील ले ले, लेकिन एगो तो गड़बड़ भेलो। की गड़बड़ हेलो सुन ले कि सुन, कोई भी चीज जे है लऽ के मने चाहे कोई भी जीव जंतु कोई भी आहार करे है, कोई भी खाना खा है, खाए चीज के कम से कम मुंह में चबावथिन, चबावल बादे खाथिन तब निगलथिन, आर निगलल बादे ना वो खानाटा पचे है। तभी आरो दोसर बात कि कोई भी चीज के पहले ओकरा मराय लेथी, मने कहे मने पकाय लेथी, सिझाय लेथी, तब मने ओकरा खाथी। आर तोय तो ऐसन करले हैं कि ना तोय चबाव ले, आर ना को तोय पकाव ले, आर ना तोय ऐसन कोनो हमके उपाय करके खैले, बल्कि मने तोय हमरा जिंदा जे है, जियते जकरा कहल जाए, जियते तोय हमरा पेट भीतर घुसा लेले हैं। तो हम तो एकदम देख कैसन बोल रहलो, टनटनाई के बोल रहे हैं, तो हमरा कहाँ कुछ तो हमर नहीं भेले, कहीं एको थोड़ा सा खरोच भी नहीं लगले है, हम जैसने तैसने बोल रहे हो। तो तय आप बुझें कि तय हमरा कैसे खेबे, तो हमरा पचाबे कैसे, तय तो तय पचाबे नहीं करो तो मिठास कैसे भेतो, तो एकर मतलब हम तो जिंदा ही हुई हैं। तो आरे कुम्हीर तोय जंदे जंदे जीबे तंदे तंदे तो हमहूँ बोचकल जीबू, आर हम हमेशा बोचकैत रहबू, कखनो हमर मुँह बंद नहीं रहतू। तो एकरे में तोय बूझ कि तोर खायल are ना खायल बराबर ना तोर भई गेलो, ईटा खायल टा किना दाम भेलो, इटा तो स्वाद नहीं मीठा नहीं कुछ नहीं लगलो, तो बेसे कर ले हैं। तो अपन बुझे अब हमरा पेट भीतरे जिंदा रखबे ना बहराय देबे ना जटा करबे। अरे मने चबाई के खायलटा बढ़िया लगे है, पकाए के खायलटा बढ़िया लगे है, स्वाद लगे है, ओटाय ना मिठास लगे मुँह में। की ले कोई मांस खा चाहे आरो कुछ खा तो स्वादे खातिर नहीं बत्ता बोलो हो, तो हमरा की स्वाद तोर मिल हो। इतना जब सियार कर बात सुनले कुम्हीर में तो सोचे में वो पड़ी गेलाय कि साला ठीके को रे बाप, ये तो पेट भीतर एकदम बक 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 बोलते जा रहा हो, एकर मुँहे बंद नहीं भई रहले, तो ये तो हम जंधी जाए तंधी बोलते रहतो तो हमर तो आरो डिस्टर्ब करब, ए तो आर हमके अफैत करब कि एकर पेट भीतरे की है यहाँ आवाज करे रे बाप। तब उसने लेना ना तब तो ई खानाटा हमर बहुत बेकार भई गेल। तो कहले नहीं नहीं हटाओ, वो फिर जेने लोग कोनो चीज खाइल बादे जब पेटे और रुचि जेरकम तहन फिर लोग के उलगि देथिन, उल्टी करि देथिन। से तरी ओहो सोचलियै, नहि नहि नहि, आब तऽ एकरा हम उएह करियै। ओ तुरन्त जे है सत्यम सुन्दर केवट रवि जोहार, और पूर्णकांत कुमार जे है उनको जोहार हैं, लाइव में जुड़ले हत। तो बस ओहो कुम्हीरो फेर आव देखल ना ताव देखल, आँय फाट से उलगि दिलै सियार के। आब सियार के उलगि दिलै तो सियार तो फक ले बहराइ गेल, आर बहराइ गेल आर ओकर सामने खड़ा भए गेल ओकर नजरे। अरे बुड़बक तर से बुड़बक आरो कोई आरो दुनिया में है, तोय हमरा पेट भीतर गेलटा, तोय आज बहराइ देले, तो आर अबरी की आर कब खेबे, आर उपाय नहीं हो, आर भई गेलो तो अब तोय अपन रास्ता देख, अबरी तोय कैसे बाँचबे सेटा आप चिंता कर। ये तो हमर तो हम तो बाँच गेलियो, हम मने एक तरह से हमर एक तरह नया जन्म भई गेलो, आर नया जन्म लेके हम प्रदीप महतो जोहार हन, Gopi Mahato educational and public welfare फिर से तो इनके जोहार हन, जे हमर कहनी के बहुत व्यस्त हन, लाइक कर ले या। अब फिर इटा तो चौथा भाग खत्म भई गेलो ने, अब लास्ट उपाय फिर कुम्हीर कर भे लगले कि भाई एकरा हम अब ई तो एक चुप तो भे गेल, ई फिर हमरा बुड़बक बनाओ। तो उ सोचल कि अच्छा ठीक है, अब की करियो, अब मुँहक मास तो गुचल वास्तव में, आर सियारो कहले तोर तो मुँहक मास गुचलो, अब तो भे गेलो तो ओ सोचे लागल कि आब की हेतै की हेतै। तो सावनो खत्म भे गेल, सावन मास खत्म, तो सावन मासक बाद भादर मास आवे है, जटा हमर पांचवा भाग लागे चाहे अंतिम भाग उटा हमें कही सकै है। अब भादर मास आयल तो एखन तो जानबे करा है, ये हमिनकर विज्ञान इतना विकसित भे गेल, विज्ञान इतना तेज भे गेला कि हमिनकर पुरना चीज गिला सब विलुप्त भे लगले है। जे किसान सब एक से एक पुरना खेती करे हला उगली एखन नहीं कर बराबर भे रहल है। लेकिन तोहिन जाने थे बिया तखन जोंढरा गुंदली मुड़वा बाजरा ई रकम कर हेन तेन बहुत तरह कर खेती बढ़िया भेला है मौसम कर अनुसार। भादर मास में की हवे है, आश्विन में की हवे है, कार्तिक में की हवे है ना। राजकुमार महतो जी के जोहार हन। अब ओहे तरी तखन लोग गुंदली जोंढरा गहूम ई सब कर खेती खूब करे हला किसान सब, चूँकि मने सावन भादो में भूखे करो दिन आवत रहे हला, से खातिर लोग आगू फसल के उपजावे खातिर गोंदली के चाष करे हला। गोंदली पहिल है तो फिर तकर बाद खाए बार फिर अगहन मास में कार्तिक में धान खाए चाउर खाए। तो गोंदली कर खेती से बछर खूब भेल रहे, तो लोग भादो मास में गोंदली काटे कर शुरू कर दिला गोंदली के। अब काट काट के तो इन जानबे कराए गोंदली के घार नहीं अंथी हुए, जहाँ टाँड़ रहा है, जहाँ खेत हल, जहाँ खेती हवे हल, हुए ओकरा काटथिन और हुए राख के हुए संगे संग मैसी के ओकरा घार आनथिन। तो कुम्हीर सोचल कि आर तो हमके आर हुआर कोई उपाय नहीं हेतै ओकरा, ओकरे तो हम वहाँ अथी करबै। तो जब खरिहान रहे हला गोंदली कर, हुए पौरा सबके डिंगाई देलते, गुंदली पौरा के डुंगाई देलते किसान सब, आर गुंदली के घार आने हलक। अब कुम्हीर सोचल अब है हुए ओकरा धरबै। वो कभी कभी वो रौद तापेले, रौदेक दिन में भादर मासे हल्का हल्का भोर भोर हल्का ठंडा भी लगे, तो वो माने वो खास करके आवत रहे। तो कुम्हीर सोचले कि अब हुए आप ओके पौरा में ही जैसी रौद तापे आवत तैसी ओकरा धरबै आर छोड़बे नहीं करबै, आर एकदम नहीं छोड़बै। ओहो मने क्रिया खाइ लेल प्रण कर लेल कि अब कोनो उपाय एकरा छोड़े नहीं है। तो बस वो एक दिन पहले पौरा डिंग जहाँ भल गुंदली पौरा, ओ डिंग में ओ चलि गेल एक दिन पहली। और एक दिन पहली गेल बादे वहाँ पौरा के भीतरे राति वहाँ घुस रहे है कुम्हीर। और कुम्हीर घुसल है और चुपचाप है, वो इंतजार करे बिहान बिहान भेतै। और जैसे बेरा उगतै तो निश्चित रूप से वो आयत और आय के वो जो है रोद तापत। और रोद तापल बाद जे है ये हुए धरबै। तो बस वह तरी बिहान हेनो संजक बिहान भेल। और बिहान भेल बाद जे है सियार अपन जहाँ ठहर हलै ओ ठहर से निकलल। और वो पहले सोचल कि आहार करे के पहले हम जैसे थोड़ा रोज ताप लेब और रोज ताप के फिर हम इधर उधर जहाँ कहीं भी आहार करे ले चल जाए। वो आयल आराम से धीरे धीरे आवल, रास्ता में सोचले भी आवे है। चूँकि वो 4 बेर धोखा खायल रहे, धोखा खाते खाते बाँची गेल 4 बेर, तो ये फिर 5वां बेर जा रहे है। तो सोचे है रास्ता में फिर कहीं आजो धोखा तो नहीं है, तो फिर आज हम कौन उपाय करब। से खातिर वो सोचले जा रहे कि ठीक है रोज तो तापे के है, लेकिन हमरा ओकरा तो देख लेबै। फिर वो पहुँच जाए वहाँ गुंदली पौरा कर डिंग में। और वहाँ पहुँचल तो पहुँचल बाद वो तो एगो की कथी ने खरकन ताली जकरा कहल जाए, तो खरकन ताली रहबे करे सियार। तो सोचले नहीं नहीं फिर हम एकरा कहीं ना कहीं हम कहीं पता कर लेबै। ओकर बाद ही तो पौरा डिंग कर थोड़ा सा दूर ही वो आराम से बैठल। और बैठल बाद चारों धार इधर उधर फिर एक बेर चक्कर भी लगावल, घूमी घामी के देखल। और देखल बादे वो ई करे है कि कहीं यदि है ना कि तो धाय दूरे तो नहीं पता चल। तखन ई सोचल कि नहीं हम एकरा फिर कुछ ना कुछ करियो, जब तक नहीं के पता लगावे ना तब तक काम नहीं देते। तो कह है सियार कि भाई काल्हि आयल रहो और एकर पहलो आयल रहो, तो जैसी सूरज उगल, सूरज उगल कर बाद ही हम आइए, तो ये पौराटा जे है चिक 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 जे रोद कर आवे ना, चिकचिकाय रोद कर, तो चिक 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 आवे तखन पौरा गिला खुरबुर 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 करे। तो आज चिकचिकिया भी है, रोद तो चिक चिक लग रहा है, लेकिन खुरबुरी जे ना है पौरा अथी है, कोई खुरबुरी नहीं है। तो एकर मतलब आज रौद ना है, धूप ना है, और हम बुझे कि आज हमर धूपो नहीं लागत और ठंडा भी बड़ी जोर कर लाग रहा है, तो हम तो बेकारे अयलहुँ। ओकर से बेस तो हमर आयर कर पेंदा में यदि रहतलहुँ तो आयर पेंदा ही हमर बढ़िया बड़ा आयर कर धासना में रहतलहुँ, तो सूर्य कर रोशनी एकदम डायरेक्ट पड़तल, तो हम हुए आराम से रोद ले लेते लिए। तो अब वो खरकन ताली ओकरा कहल जाए टीसी महतो जी, जे माने हमेशा सचेत रहे वाला, माने कोई भी चीज में कहीं धोखा नहीं खाए वाला, ओकरे कहल जाए खरकन ताली। वो हमेशा चालाक, जकरा चालाकी से काम निकलाए वाला। तो वो इतना बोलल बाद फिर कुम्हीर सुनलै, तो कुम्हीर तो बराबर बोकागिरी हेले है ओकर, तो फिर वो खरबराई के दिखाई दिल। तो जैसे वहाँ भीतरे खरबराए लगल तो खरबरी भई गेलै। तखन सियार बुझी गेलै कि यहाँ तो हो, तब तो आज अभी हमरा बार बार परेशान करते रहत, तब आब एकरा हम एकरा आज हिये एकरा अंतिमे कर देबै। वो मने मन सोचे लागल, ना हेले हमरा ई कहीं भी हमको धोखा दे के ई कर सके है। तो फिर ओ सोचल आर चुपे रहल आर एगो बात कह दिले, अच्छा ठीक है, धूप तो बहुत अच्छा है आज, कोहरा भी चिकचिकाए चिकचिकी में अच्छा खरखराइल है, तो मतलब धूप बहुत बढ़िया है आज, हमर बढ़िया धूप मिलल। ठीक है, हम थोड़ा देर बाद हम धूप के लेबै आर बढ़िया से धूप लेके हम चलि जाब। अब उतना कह के ओ सोचला अब एकरा मारे के उपाय करिए, कैसे एकरा मारिए, ना तो हमरा पूरे धोखा देते रह। अब वह सोच के वो गांव कर बगल में जे टाइर तो रहबे करे है आर छुआ तो हमेशा छुआई छगरी पठरू चरावले जाहत, ई सोचल ना आज तो उपाय ना है, आज एकरे मांस खाइल जेते, हमर मांस की खाए एकरे मांस के खैबे। अब वो अगल बगल देखे लागत सियार, तो देखे है कुछ छागर गोरखिया सब छुआ छुआ सब छगरी चरा रहले है, खेल रहले है। तो वो सोचल ना ये छुआ सबके हम कहबे ना किनको संगे एकरा मांस के पकाए के आज है आज मौका मिलले, एकरा खैबे आज। तो तुरंत वो छुआ कर पास जाए लागल। अब जैसे छुआ के पास जाए तो छुआ देख लेथिन सियार, तो बाहर कर लागलथिन, अरे सियार रे सियार रे सियार रे, धरा रे धरा रे, हमरा छगरी धरि देतो रे, छगरी धरि देतो रे, एहे वो सब हल्ला करे लगला। तो कोई छुआ डरे भागे लगला, कोई छुआ के नहीं रखदा रे सियार के रे, यहाँ छगरी धरतो रे और लेके जातो रे, हमरा छगरी सबके आधा कर देले हो। तो तब सियार के नहीं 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 नहीं, रुका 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 रुका, ऐसा बात ना है, थोड़ा रुका रुका, विश्वास करा, हम नया छगरी धरबो। नहीं नहीं नहीं, तोर बात विश्वास नहीं हो, तो आधा छगरी हमके खत्म कर दिले हैं बाप, तो नहीं मानबे, तो हमनी दर दने आए रहे हैं, एकर मतलब आज छगरी तो धरबे करबे। यह कह के छुआ सब भागे लगला था, छगरियों के भागे लगल। तो नहीं रुका रुका रुका, बढ़िया बात कह दियो, बेस बात कह दियो, सुन लेबै ना, है ना, आज एगो बहुत बड़ा मांस पकले है, आज तोहिन बाबा आज मिली के सब कहीं खेबै। तब एक दूगो छुआ तो साहसी हबे कर, तो जानबे करा है, तो साहसी छुआ सब एक दूगो रुकला कि रे अच्छा सुनियो ना रे, हम नहीं है ना, तो लाठी डंडा से पीट के एकरा एकरे जान लेबै, यदि बदमाशी करत तो फिर वो रुकि गेल। और रुकि गेला तो सामने आई गेलथिन छुआ सब और कहते हैं बोल बोल की बोले, सुना एगो हुआ एगो कोरा डिंग में जो है ना कुम्हीर हो, और ओकरा चारों साइड से आगि लागे लगाए देबहक तो धूप के आगि लगाए देबहक तो आगे जलतो और जल के पाकि जेतो, तो कोड़ाई के हमरा ओकरा खाइ जेबै। तो से खातिर तुम जितना जल्दी गांव से आगि थोड़ा सा ले आवा और आगि आनि के एकरा चारों साइड जे है फट से आगि धरा दा कोरा डिंग में, एके बाहर के मौका दिए नहीं तो बाहर ले फिर धीरे धीरे भाग जितो, मौका नहीं दिए। अब इतना सही में सच बात को ना, एकदम सच बात को तो इन चला हम दिखाई दियो, এটা झूठ नहीं कहो, ये नहीं तो इनके हम बुलाए ना रहले, भुलाए ना रहले यो। तो विश्वास करला छुआ सब कि अरे है सके कि बार बार की धोखा दिवला है, तो ऐसा करत तो आज छोड़बे नहीं करबे एकरा, जो तोर आए गान रे। एगो छुआ दौड़ल और गांव गेल और गांव से आगि आनल और आगि आनि के उ सब जितना जल्दी भेलै चारो साइड आगि के धराय देलथिन और धराय के एकदम पूरा हदकाय देलथिन, पूरा हदकी गेला। कुम्हीर कर वहाँ से भागे के मौका ही नहीं मिललै, वो आगि में जल गेल और जल के पूरा पाकि गेल। और पाकल बाद एकदम देख लेलथिन छुआ सब कि कुम्हीर सही में हके। तखन सब जे छुआ जुटला और जुट के सियार संगे बैस लेला, ओकरा बाँट बाँट के काटि काटि के कुम्हीर के मांस के खैला और उ सब अपन अपन जगह चलि गेला। आर बस ओहिठिने सियार कर चलाकी आर ओकर जे है ई बुड़बकाई दिनेश जी भी जोहार हन, तो हिने ई हंसी ठट्ठा वाला कहानी मने हो, लेकिन हम तो इनके हंसाव नहीं पारल हबियो, लेकिन फिर भी तो पहिल बेर आयले रहे। तो ई कहानीटा एठिनी खत्म भेबो हो। लेकिन इटा जान ले कि कहानीटा कर मेन लागे कि माने केकरो गढ़ा खोदे के पहले अपन गढ़ा खोद लिहो, इटा मेन लागे। कोई भी आदमी जे एक दोसर के धोखा दिए खोजथिन, केकरो माने कष्ट दिए खोजथिन, तो अपन कष्ट अपन धोखाटा जान लिहो। तो से खातिर कुम्हीर जे है सियार के धोखा दिए कर बात करे हले, तो सियार चालाक यदि नहीं रहतल तो वास्तव में धोखा भई जितलै आर कुम्हीर तो पहली ओकरा आहार कर लेतलै, आहार बना लेतलै। तो यह हमर कहानी कर अंश हलो ने। Are हमर तो इनके कहे दिल पहले में कि हमर खोरठा में जे MA करली तखने ई जे विषय सूची हमर हल, वो विषय सूची कर ई पहिल कहानी हमर लिखल कहानी हलै, वह कहानी था हम तहन के लाइव में कहलियो। आरो यदि ई खोरठा प्रतियोगिता दर्पण बाटे से कभी मौका मिला तो निश्चित रूप से लाइव में आओ are कहानी चाहे कविता चाहे जे कोनो छोट मोट हमर से जे हवे पारे खोरठा खातिर उटा हम सुनाब कोशिश करब। Are यह कही के हम आज के कहानी के यहाँ ख़त्म करे हो। जोहार, नमस्कार। लाइक शेयर सब्सक्राइब कर। तो ई कहानी के जरूर हमर सुनोया सब देखोया सब जरूर लाइक करवाए, शेयर करवाए, कमेंट करवाए। अच्छा लागलो बुरा लागलो जे भी लागलो निश्चित रूप से कमेंट करवाए। फिर से हमर जोहार हो, धन्यवाद।